कविता रे मांयने दूहे सोरठे में अमूमन एक चौकड़ियो अनुप्रास हुवे। दूहे रे मांयने या सोरठे में दो पंक्तियां हुवे, हर पंक्ति में दो चरण होई, तो पूरे रे मांयने चार चरण। हर चरण में अनुप्रास और ऊ हागे, आ एक काव्य री विशेषता है। फूटरापो है, मिलता जुलता शब्द अनुप्रास रे रूप में आवे। एड़ा आपने दो दूहा हुणाऊं। एक ब्रजलाल सा कवि हा, बिरही महाकवि हा, और ई सरल भाषा में कवितावां ही जनमानस रे हमझ में आवती। वो एक मेजर शैतान सिंह जी भाटी, परमवीर मेजर शैतान सिंह जी भाटी, सूरवीर, देश रे वास्ते शहीद होया, आप सबने ध्यान है। वां रे माथे एक दूहो कह्यो चीन आळे झगड़े रो कि दाटी देवण दुश्मणों अर बोल कुबाटी बाण, कस आयो काठी कमर और सज भाटी शैतान। दाटी देवण दुश्मणों बोल कुबाटी बाण, अर कस आयो काठी कमर सज भाटी शैतान। अब देखो आप इण मांयने, दूहे रे मांयने चार अनुप्रास, दाटी, कुबाटी, काठी और भाटी, ए चार अनुप्रास। एक मुझ अकिंचन रो ही रचियोड़ो एक आपने निवेदन करूं, उण रे मांयने चार अनुप्रास है। हींडो आपे कोई मांडो तो मजबूत वृक्ष हुवे उणे मांडो, पतली डाली और पतलो अगर तनो है तो हींडो टूट जाई, पड़ जाओ, भाग जाओ। उणे माथे मैं एक कह्यो के हळखे वृक्ष हींडा अर मींडा जे थूं मांडसी, तो पड़ हेठो पींडा बचवे फींडा भंवरिया। हळखे वृक्ष हींडा अर मींडा जे थूं मांडसी, तो पड़ हेठो पींडा बचवे फींडा भंवरिया। इणमें चार अनुप्रास है और चौकड़ी अनुप्रास रा और भी कई उदाहरण है, वे मैं आपने अगले वीडियो में बताऊं। और कई कई दूहां रे मांयने तो छह अनुप्रास है, तो पछे उण कवि री लेखनी ने तो वाकई प्रणाम है।